वय वोने। 4 एकरा येचन सोनो रूपो इसे घाले वोने। अन लारती बैकी घाले, अजी काई कम वेगो छ वोने? याडी, म मरी जाऊं पण वोरकन तो हरकत जावनी या। दिकायने काई आचो दिसायो, मे असो कोनी करन केलदी याडी। छ्वारीन तो काई घोसामा घाल दिनो छ। ओर बाप इलेतानी कच्ची बोली भांडच। म काई कूं तो, मार बापेन केरी काई केन मारेन आवच। उंदाड़े काई वाते किदो ऊ, ब्वाडीने बेटीने देखाचा हमार खानदान करन को ऊ, आज अवड़ी वाते कर गए। तांडवाळा तानी ब्वाडी पर हानु कसन करेचो कन कतो, दोई मा बेटा तांडवाळे पर लड़ाई मारच। वो बूढ़ा बेटान काई लागो ये, अन है कसना उकरो ऊ? वत्तीन जपत ये बूढ़ेरच। ऊ तो गचब रजादन, ये तो असल गचब रेनी। जय जय असो कोंपामा पड़े काई बेटा, कुणसो घड़ीमा पड़े कोन काई को वो कोंपामा। दोई मा बेटा भळम पियचो, बाप केन येन छेनी, बेटा केन वोन छेनी, असो घर छऊ। जमाई आचो र दना, समजन की वस्तो बेटा, अवड़ी लड़ाई येती कोनी काई? अगड़ा काजना वात मानतो तो, अब पक्को पियेर सिगो, अब वाती मानरो कोनी, काई कररो कोनी। सवार तांडेमा जामा, नान मोट रिये काई उंदर तांड्या, सेन बला तांडी पुचामा। याडी, तू कतरा कष्टे म जावनी कतो जावनी, ओ कोंपामा कोण जावे याडी? बुद्धि आये दे, मत आये दे, मर जाये दे, म तो जावनी, तू जो मत, मन ले जो मत। एक हफ्ते केन देखा, ना मारे तो आबेर वाट आपण देख लिया। तू काई है चमकरी छी? मानेवाळ आदमी कोनी वो, मानेवाळ जात कोनी उंदूर। हाँ, आचो आते की धोव देन की, आज काई करूं? छोड़ देन दिगरे इच करे किए, चार जना दान कत्तो कोनी बेटा, माल मेरो। ये कोणा मार वात माननी बेटा। ए श्रीकांत, ए। टांडरी डरी कन हाय करतो सुतो छी रे। असी 10 टांडरी करो। तोर मत सुकाय बेटा। ए श्रीकांत, तारो वासु कोडर लायो छु रे, इदे पिये ले। हाय करण काई छारी छी काय रे तू? माटीर बेटा छा रे। काई दोई वेग, वो आपण घर आयर छी, आपण उन बलायर छी। छी, छी, छी। तोन कोनी कन केन डगर कीजे ने, होटो घर्या भला रकाडू केरो छी के? तू माटीर बेटा छी के, टांडरीर बेटा छी रे? ओरी याडी ना, ओन अवड़ी मस्ती के, म वाया किदो ना मराया जणो चुनो, अबेलगु ओर घरेन चुनो गती छी, अन अवड़ी बड़ाई कर री गौ। रे श्रीकांत, तार सासू घणमान रे, से करी जोगो ऊच रे, ऊ कूं कजू, ई हनु करे। मार बापेन देखेन जाणो मन चैनी। तोन देखेन रो, ओरी याडी ना। बेटा, वो तोनी देखेनी, मनी देखेनी। तार वासु जबरदस्त बड़न लाऊं छु रे। हाँ बा, दूसरेन वाया करे रोज, जनावर माला वच। मार बेटा जिंदगीन आगम करना की रे। वो लायक छेन रे बेटा। काई करच को देखा। तू चमक मत। काई केरो छूं? तू रे ताप रे, मन काई डर बा। तार वासु 5 एकर जमीन रकाड मेलो छूं। वो वेचन वज्जक वाया कराऊं। काई केरो छूं? बाप कतो तार नाई रेणो रे। मंदु कुड़वो छे, जान मंदु झल्ला। मात तो काम कररो कोनती। चल बेटा, तार बाप मस्त हुशार छे। जनाच ओजे कोटर चलायो। जल्दी दे, पी ले। बा, इदे मन दे, तोने 10 एक सपड़ी लागा। भला, मन काई पूरा याद राख मन तू? मन काई कर लई? काय बा, थोड़ी देर तो आपण कोनो पावणा रे जोन छे। पामणी कोण रे? दोई पापणी आरी छे रे। पापणी कोण रे? वजी कोण? धास की जगह टाण री, ओर याडी। दोई भळन चली आवचे। आय दे, आय दे। आजची टाइमे पारी छे। रिसान चली काई है? हाटो कोण बलाया तोने? आयना तोन तार घरे सिगु कत छे? तोन तार बापेन कतरा सिगु छे को अधिकार छे काई? तमार इज्जतेमा अंगार। आई, ए, तार याडीन बलावे नासो चमकू, हैं? कोई चमके नी आता। तम काई कर सको नी, तमार वाला काई है नी। तून तार बेटा काई मजाक दिसारे छो? असो मनीकेन मलक से धुड़ते हताव कोनी। काई काम ना है, इसको गच्चप देख लेने दो। नानकी मोटी बात नहीं करनो। तमारी बात पर आके ना आए चा, काम धाम काई छे हमने। तम काई कर सको नी, तमाती काई नी। जाओ। दीटी के याडी, दाड़ी घरेमा हनु करुक रे। अतरा भुंगळे गे काई बेटा, आज रात सोन फरबातीन तुर काम करन जामा। तू काई हाय मत कर। आज एक बार तो सोत आने, सा फरबातीन तुर काम करा चा। सवार होतना इंदुर कथा करा वहाँ पर कोनी। भिया, भिया, ए रावल भिया, ठीक है? कोण बाई? छारीन पा कोई मारन मेल दिनोच भिया, पीले पीले पड़े रे, जरा जरा मत वाते करा। हनु के? हाँ, सरे तो। जावा ता तो। एकली छारी करे, मलके रुपया दिनी भिया मैं। छारी तड़ा पाणी छे न मार मारा है, ये रे छारी। देख तो भिया, दोई को पड़े इसको। ए राजेश, राजेश, ए राजेश, दोई नहीं, सिग्गु शरम घालो कोनी भगवान। तार बाप बूढ़ो हेगो, ओन कळे नी, तोन काई नो रे? टांडी कूदे बणो को तो मालूम छे नी। टांडी एंजॉय करनो मात्रम टांडी चावणो। काका, ई मार बापेन सरिया देखे नी। आज कोण जर हमा कर्या? हम दी चा काई? काई बेटा, तार ससरेन समोर देखले असु काई? कतरा आचो देखची, टांडरे भांडो जो काची बणी भांडे। बॉडी न हाईज भांडक भिया ई, कीड़ा पड़न जाए। काका, उंदुन गचप रख, कीड़ा मीड़ा कन वाते कर तो आज रे नी। मामा, ये दोई असे, ससुरो आचो छे नी, धनी आचो छे नी। केर आसु रेनो, काई आसु रेनो? अरे, तमा घरे दियो लगाड़े दिक्कु छे नी, तम काई हनु कर रे छो रे? मार छारा घणो आचो, घणो आचो करे, मार घर दसोणा फरो। आज मार छारे ने एला पाड़ेला। तू की दे, मार छारी आज से घणाच काम कर सकन। कत करी छे? अरे तू थम रे, श्रीकांत, तार गल्या काई छे? मार बापेन मजा देख लेवाळो तो रेणो, नतर मन चाय नी काका। तार बाप आचरो तो कसेन देखे नी, उ आचो रेवणु कोनी। सांभळो काका, कु वाते कर रिचको। तू थम भाई। बेटा, मार वात मान। तार घर संसार आगन कर लो मैं। आचो को भला को तार घर संसार न संभाल। भिया के रोज काय, एक वात मान बेटा। अरे राजेश, बेटन बेसन मंदु पिए करे, सिग्गु शरम छे के, बुढ़ो बस एगो छी। जरा सुमर के भिया, जरा खान बुद्धि आवजो। श्रीकांत, ट्रॅफिक तो सदू छेनी, तोन काई रे? ए बाई, तू गचप रे। बेटा, तू घरे जो, तार ससरे मंचे देखले। ए, बोडी ती कूरेणो को, जूरेणो। बाई, एकटाई देखा। श्रीकांत, समोर रो, म जारो छु। ई वीडियो तमेन नचतो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करेर मात्रम भूलो मत। पाकती मा छ जको बेल बटन दाबो तो हमार वीडियोस सेतिनांग तम देखे वास्तु। Please watch and subscribe Banjara Max YouTube channel.